जितना संस्कार गीत है सब मगही में हल। और हमनी के जब शादी ब्याह इधर से उधर होल तो भोजपुरी और मगही दोनों मिले लगल और मिलला के बाद भोजपुरी हावी हो गए। अब आज एक से एक अश्लील गीत भोजपुरी में आवी थे, जेकरा सबसे ज्यादा अगर कोई बजावी थे तो टेम्पू वाला। टेम्पू वाला लोक लाज धो धा के जितना गंदा गीत है वो सब बैठ के बजावा हत और अगल बगल जे बैठल हत ओकरा पर जाए वाला उनका सुनावा हत। वो ले जाके अपन दुआरी पर भी वही गीत बजावा हत, अपन माए बाप आ बहन के भी सुनावा हत। तो अब समझ ला कि हमार संस्कार कहाँ जाई थे। मगही में, मगध में ही संस्कार न हल, हमनी संस्कार से ऊपर बढ़ल हली। और ई एकर कारण का हो गेल? एकर कारण जे है हमनी पश्चिमी सभ्यता में बहल जाई थी। अभी एगो बात कहला थी कि खाना बनावे वाला और नाचे वाली, पहले हमनी नाचे वाली बाहर से आवल थी, खाना बनावे वाला घरे वाला आदमी बना दे हलई। लेकिन आज जब महिला ब्याह शादी में जा थी तो ठोर रंगे में रह जा थी और बाहर से आवा है खाना बनावे वाला, खियावे वाला, हमार घरे वाला औरतियन रोड पर नाचा है। अब आज के मर्द खूब बढ़िया से देखा है या मुस्का है देख देख के। वीडियो बने। अब वीडियो बना के रखा है। आज हमार बेहरुआ नाची थली हो, हमार बेटियों नचल है, देखी ना सालियो नाची थलई। तो संस्कार कहाँ गेलै? भाड़ में गेलै। और आज हमार कल्चर हो गई तो हम सोची थी कि एडवांस बनल ही तो शर्म तो हे या हरान है ना, लोक लाज सब घोर के पी गेली आ हम बनल ही एडवांस। तो एडवांसियत के कोई ई बड़का लक्षण न है। हमरा अपन भाषा बोले के जरूरत है। कितना प्रेम से हम मैया बोला ही, बाबूजी बोला ही, बाबा दादा। अब अंग्रेजी जब बोले लगा ही तो 10 गो के मतलब एक गो आंटी, फुओ होलन त आंटी, मौसियो होलन त आंटी, मामियो हो गलन त आंटी, चाचियो हो गलन त आंटी, त आंटी बजावित रहा घंटी। घंटी। वैसे 10 गो के मतलब अंकल, मौसा, फूफा, काका, चाचा सबके हो गलो अंकल। तो कोई शब्द ना है और हमनी में हर चीज के शब्द है अलग अलग, मर्यादित है। हमनी जितना गीत गवा है शादी ब्याह में, आज तो गुड़िया पुतली के ब्याह हो गए, चूतर दोम के कूद के एक एक दिन में सब हो जाई थे। आ हर जुआट केते गो के रहा है? एक बीता के। तो जब तोर एक बीता के हर जुआट होलो तो संस्कार कै बीता के हो गेलो? एक अंगुरी के। और चल गेला हवा खाए, तू अपन संस्कार तोर धोआ गेलो। आओ दूसरा ठैया दोसर कल्चर में जा, आँख खोल के देखिया। अगर मिथिला में तू चल जा वो पार गंगा वो पार, तब देखा कि वहां मड़वा कैसे गड़ा है, बाल बच्चा के ब्याह कैसे हुआ है और संस्कार का है। तो शर्म करे के जरूरत है, अपन भाषा के जिंदा रखे के जरूरत है, बाल बच्चा के अपन पुराना कल्चर में ले आवे के जरूरत है। आज डोनेशन दे के, पैसा दे के हम बेटा के इंजीनियर बनावा ही और इंजीनियर बनावा ही तो कितना पैसा मिला है? 15,000, 20,000, 25,000 इंजीनियर बाबू के आयावा है। तिलक लेवे के बाद ही अगुवाई हो है तो कहा ही कि हमार बेटा इंजीनियर है, हमार पोता इंजीनियर है, कमा है कितना? 10,000, 15,000। समझला कि कहाँ से कहाँ तू चल गेला। ई चलते अपन सभ्यता संस्कृति भुलेबा तो सगरो मारल जेबा। हमने बार बार कही थी कि आवे वाला समय में अब प्रोफेसर के बहाली हुई थे, मास्टर के बहाली हुई थे, समग्र शिक्षा अभियान चलल है, ओकरा में पहला से लेके 8वां तक अब मगही में पढ़ाई हो जाई थे मगध में। ई चलते अपन बाल बच्चा के मगही पढ़ावा।